नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करचो जम्मू कश्मीर दी ते जम्मू कश्मीर च कल यानी कि सोमवारें भूकंप दे जेह्ड़े झटके न ओह् मसूस कीते गेदे न ते जेह्ड़ी तीव्रता ही ओह् बी मापी गेई ही। गल्ल करचो केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दी ते जिला डोडा च सोमवारें गी भूकंप दे जेह्ड़े झटके हे ओह् मसूस कीते गेदे न ते इस भूकंप थमां कुसै किस्म दी कोई जान माल दा नुकसान ऐ जेह्ड़ा फिलहाल ते नेईं होआ, लेकिन जेकर एह् जानकारी दे अनुसार जानने दी कोशट करचै ते जिला डोडा च सोमवारी दपैह्री 3.2 दी तीव्रता कन्नै एह् जेह्ड़ा भूकंप हा, एह्दे झटके मसूस कीते गे। ते समें हा जेह्ड़ा तकरीबन ओह् दपैह्री दे 12 बजियै 12 मिंट पर हा। ते ओह्दे तकरीबन भूकंप दे केंद्र, जेह्ड़ा केंद्र हा, ओह् 5 किलोमीटर दी गैह्राई थमां जेह्ड़ा ओह् मापेआ गेआ हा। ते कुतै ना कुतै विशेषज्ञें दी मनचो ते उ'नें गलाया कि बार-बार भूकंप आना कुसै चाल्ली कन्नै बी स्हेई ऐ जेह्ड़ा ओह् नेईं ऐ। इक तरफ दिक्खा जाए ते मौसम खराब होआ करदा, दूई तरफ लैंडस्लाइड होआ करदी न, किसे इलाके पर मडस्लाइड होआ करदी न, ते ऐसे च पिछले कल बी जिस चाल्ली दा म्हौल जेह्ड़ा बनके दा हा, ते कुतै ना कुतै विशेषज्ञ जेह्ड़ा इसी स्हेई ऐ जेह्ड़ा ओह् फिलहाल नेईं मन्ना करदे न। एह् भविक्ख च कुसै ना कुसै चाल्ली दा खतरा जेह्ड़ा ओह् बनी सकदा ऐ। ते जेह्ड़े भूवैज्ञानिक हैं, जिन्ने बी उं'दी मनचो ते बार-बार भूकंप आना मतलब खतरे दा अंदेशा जेह्ड़ा कुतै ना कुतै इसी संकेत दिंदा ऐ। उ'नें एह् बी गलाया कि कुतै ना कुतै इस पर संज्ञान लैने आस्तै जेह्ड़ा ऐ डिपार्टमेंट बी जेह्ड़ा कार्य करा करदा ऐ, लेकिन फ्ही बी जेह्ड़ी तीव्रता ही ओह् 3.2 ही, जेह्दे कन्नै कोई जान माल दा नुकसान ते नेईं होआ। ते लेकिन जे एह् तीव्रता बधी जंदी ते कुसै ना कुसै गी एह्दा खामियाजा भुगतना पेई सकदा हा। ते इस्सै बजह कन्नै कुतै ना कुतै जम्मू ते एह्दे आस्सै-पास्सै दे इलाके दी गल्ल करचो, जम्मू कश्मीर डोडा दे अधिकांश हिस्सें च जेह्ड़े भूकंप दे झटके कल सोमवारें गी 12 बजे 12 मिंट पर 3.2 दी तीव्रता कन्नै मसूस कीते गे न। ते एह्दा इक ब्यौरा जेह्ड़ा ओह् तुं'दे कन्नै सांझा कीता ऐ। ते उम्मीद करगी कि तुसें गी इस खबर थमां जेह्ड़ा ऐ किश ना किश इंफॉर्मेशन जरूर थ्होई होग। ते फिलहाल हुनै तोड़े तकर मिगी इजाजत देओ, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।